जै माता दी सभनें भैनें ते भ्रावां गी। अज्ज तुहानू सारेआं गी माता बाला सुंदरी दे दर्शन करवाने आं। ते साढ़ी यात्रा शुरू होंदी ऐ लखनपुर तो वाया मानपुर। 60 किलोमीटर दूर असीं जाना ऐ। चलो फिर शुरू करचै। लखनपुर तो असीं चली पे आं। मौसम ठीक ठाक हा, माड़ी माड़ी गर्मी बी पवा करदी ही। इलाका बड़ा ही शैल ऐ। तुस सारे प्रकृति दे नज़ारे लेई सकदे ओ। रस्ते च तुहानू खड्डां, नाले बी मिलने न, जित्थों तुसी साफ साफ प्हाड़ियां दिक्खी सकदे ओ ते अंदाजा लाई सकदे ओ कि अग्गें किहो जेह् नज़ारे आने न। बड़े सारे लोक बाह्रों थमां बी औंदे रैंह्दे न। गड्डियें दा शौक रक्खने आह्ले किट्ठे होई जांदे न माता दे दरबार। माता रानी सारेआं दी मना दी इच्छा पूरी करदी ऐ, खुशियां कन्नै झोली भरदी ऐ। प्हाड़ी इलाके दे अपने नज़ारे न, कौन एह् रोज रोज दिक्खन आई सकदा ऐ? माता दे दरबार जंदे बेल्लै रस्ते च थेह डैम आंदा ऐ, जिसदा नज़ारा दिक्खियै मजा ही आई जंदा ऐ। जि'यां जि'यां अस माता दे दरबार कोल पुज्जन लगी पे, उ'यां ठंड मती पौन लगी पेई। प्हाड़ी आह्ले बूह्टे बी औन लगी पे। हुन अस पुज्जी गे आं माता रानी दे दरबार कोल। इत्थों पैदल चलना पौना ऐ सानू। पौड़ियां बी हैन, रस्ता बी बने करा दा। रस्ते च तुहानू बच्चे, नौजवान और बुड्ढे सारे ही जने लुब्भी जाने न। जि'यां जि'यां अस उप्पर जांदे गे, उ'यां ही ठंड मती पौन लगी पेई और प्रकृति दा नज़ारा बी औन लगी पेआ। आओ दिखचै। माता रानी दे दरबार जो बी जाग, नच्चग ते गाग। दिक्खो, माता दे भक्त मजे करा करदे न। कन्नै उद्धर दे निवासियां गी बी कमाई दा जरिया लब्भी जंदा ऐ। खासकर नवरात्रे च बड़ी सारी भीड़ होंदी ऐ। आई गेई प्हाड़ी जित्थै माता रानी दा दरबार लुब्भा दा ऐ। एह् ओकड़ी प्हाड़ी ऐ जित्थै माता मंदर ऐ। मंदर दे पिछली बक्खी निक्की दुकानां न जित्थै तुस खाने पीने आह्ली चीजां लेई सकदे ओ। बच्चें आस्तै खेलने आह्ले खिलौने बी लेई सकदे ओ। आओ चलचै मंदर अ'ल्ल हून। एह् मंदर दा दरबार ऐ। परली बक्खी ख'ल्लै लंगर, जित्थै तुस प्रसाद चक्खी सकदे ओ, कन्नै विश्राम स्थल ऐ जित्थै तुस रमान करी बैठी सकदे ओ। सारी जगह तुहानू दस्सगे, पैह्लें माता दे दर्शन करी लैचे। चलो, जै माता दी करदे जाओ, पौड़ी पौड़ी चढ़दे जाओ। बैरी दे बूह्टे कन्नै ओह् जने चुन्नियां ब'नदे न जेह्कड़े लोकां दी मनोकामना पूरी होई जंदी ऐ। माता बाला सुंदरी दे मंदर गी पांडव दे वंश बबू राम और बनवान लग्गे हे। आखदे न उसलै कुरुक्षेत्र च लड़ाई चला करा दी ही। माता चंडी रूप दा मंदर इस प्हाड़ उप्पर बनाना हा। लड़ाई दे चलदे छत्त नेईं बनाई सके, जिसी बाद च अखनूर दे राजे ने पूरे पूजा पाठ करवाया ते अष्ट धातु दा छत्र मंदर दे गुंबद विच लगाया हा। आखदे न पैह्लें माता बाला सुंदरी दे प्रसाद गी ही आशीर्वाद मनदे हे। इत्थै मां सारे जनां दी मनोकामना पूरी करदी ऐ। हाले तक श्राइन बोर्ड ने बाला सुंदरी माता मंदर गी अपने हत्था च हैन्नी लेदा। इत्थै हल्लै बी स्थानी कमेटी ही सारा कम्मकाज करदी ऐ ते दिखदी ऐ ते प्रशासन बी मदद करदा ऐ, जि'यां कि लंगर होएआ, शरधालुएं दा रौह्ना सौना दा बंदोबस्त होएआ, होर बी बेस्हाबी चीजां न। शास्त्री होर आखदे न, बैरी दा बूह्टा पूरे दा पूरा साल सैल्ला रैंह्दा ऐ। बैरी दे फल दा मतलब मां दी किरपा, जो कुसै बिरले गी ही मिलदी ऐ। एह् साढ़ी प्रस्तुति ही माता बाला सुंदरी दी यात्रा दी। आशा ऐ तुं'दे सारेआं कन्नै होर बी मंदरां दी यात्रा सांझा करगे। तुहानू साढ़ी प्रस्तुति किहो जेही लग्गी, जरूर सनाएओ। राम राम सारेआं गी, जै माता दी।